पेडण्यां दर एका वाठारांत उदकाक लागून लोकांचे हाल जाल्यात, लोकांच्यो हुयेली चल्ल्यात। पेडण्यां कोरगांव पेटीच्या वाड्यार कितलेशेच म्हयने जाले उदकाचो आपालिपात चलिल्ल्यान बायलां आतां कळशे घेवन रस्त्यार देंवल्यात। दोंगरार उदक चडटा जाल्यार आमकांच कित्याक उदक चडना असो प्रश्न थोड्या बायलांनी सरकाराक केला। 24 वरां भितर उदका पुरवण जायना जाल्यार पेडणेच्या भौशीक बांदकाम विभागान मोर्चा व्हरतली अशी शिटकावणी कोरगांवच्या बायलांनी दिल्या। गेलो ऍक्सिडेंट पासून झालेला घरातले आमका उदीक हाडून दिवंक शकना आम्ही बाकीचे खांग जेवंक पैसो पण आम्ही दिवंक शकना ते सोडून दी आमच्या हाती पायांक सुशेग असले आम्ही कष्ट करूंक शकता पण उदीक आम्ही खंयले हाडूंक शकना न्हू म्हणून आम्ही सरकाराकडे मागता आमका टायमिंग उदीक तरी दिया हे नळ सोडणारे आमचे गाववाले भावच आसा ते लांबचे ना पण ते सुद्धा म्हणतात तुम्ही चला खंय वयता ती चला आम्ही सोडला ते येऊन विचारतात आमका तू पाणी येयला पाणी येयला पाणी येयला म्हणटा म्हणजे हे कशें करा येवंक ना तेका काय प्रत्येक जाणांक हो पाणी दितलो आमका एक सारको तुम्ही नळ चालू करा एक टाइम दवरा तुम्ही खंयच्या टायमार बाबा उदीक सोडपाचे खंयच्या टायमार उदीक मेळटा उदकाक टायम नासता पोटा पाण्याक चाये पाण्याक सगळ्याक टायम लागता पण उदकाक टायम लागता हात धुवंक उदीक जाय पडटा टॉयलेटीक उदीक जाय पडटा सगळ्या कामाक आमकां उदीक जाय पडटा उदकाक एकदां आमी भरल्या उपरांत उदीक काय तुमकां परत परत सांगूंक शकना न्हू तुम्ही काय आमकां उदकाकच तुमी आमकां सतयतात कित्याक कसलो प्रॉब्लेम आसा एकदा तुम्ही सांगता जॉईन मोडलं आम्ही मान्य करता टाकी मोडली खंयसले आनी कितें जाल्यार तुमचे चॉकअप आसा तुमचे वयर आसा हे तुमकां दिसता अशें कितले आमचे उंचे आसा घरांची खंय चडटी आसा चडटी येनालो डोंगरांनी लोकांनी घरां बांदली वसुंड्यांनी लोकांनी घरां बांदली वयर डोंगराक उदीक येता आनी आमकां कित्याक नळ येना 8 महिने झाले 7 महिने धर आमच्या नळामध्ये लीक पाणी हा त्यांना जर विचारलं की नाही पाणी किती चॉकअप झालं म्हणतात तुमची लाईन दुसरी घेऊक जाय तुम्ही म्हणून पाय दुसरी देतात असे सांगतात फुल पाणी जर सोडलं तर आमका पाणी येतं पण फुल पाणी सोडित ना त्यांना सांगतात आम्ही आता सोडलं असं 7 महिने सांगान बघला आणि नळ सोडलो का ते बघू हो बघ नळ इथं हो बघ नळ असे सांगतात आता किती येऊन तुम्ही बघिनात पाणी फुल सोडलं का येता मग ह्या मग येता पाणी ह्या मग येता फुल सोडला तर त्या दिवशी रकून शेवटीचं वाईट दिसतो त्याला आमका पाणी येईल 3 दीस सारख्या पाणी येईल सारख्या आमका येईल बारीक पाणी सोडलेलं पाणी येतं सांगतो